ढेंकानाल सहर में बुलिब बुलडोजर कॉलेज बाईपास रु बस स्टाण्ड पर्यंत हेब उच्छेद एने ढेंकानाल पौरपालिका पक्षर दिजाई सूचना भांगिब अनेक घर और दुकान पूर्वर होइछि चिन्हट और दिजाई नोटिस रास्ता संप्रसारण पई आरंभ होइछि प्रक्रिया जिला प्रशासन तहसील और पौरपालिकार मिलित उद्यम हेब उच्छेद प्रक्रिया। वर्तमान बड़ खबर जहाँ आसी पहुंचुची ढेंकानाल सहर में बुलिब बुलडोजर कॉलेज बाईपास ठारू बस स्टाण्ड पर्यंत रास्ता को माड़ी थिबा कोठा और दुकान सबू भांगिब एने ढेंकानाल पौरपालिका पक्षरु दिजाई सूचना। वर्तमान सबुठारु बड़ खबर जहाँ आसी पहुंचुची ढेंकानाल सहर में बुलिब बुलडोजर कॉलेज बाईपास ठारू बस स्टाण्ड पर्यंत रास्ता को माड़ी थिबा कोठा और दुकान सबू भांगिब। ब्यूरो रिपोर्ट आदर्श प्लस।